जय श्री राम, जय हनुमान, जय बालाजी महाराजंकर जय। नमस्कार बंधुगण, आज आपण मानक हनुमान महाराजंकर एमिति एक स्तोत्र कहवाक जाउछि जोटा कि हनुमान महाराजंकर हनुमत पंचरत्न स्तोत्र। हनुमान महाराजंकर एही स्तोत्र एक अद्भुत अत्यंत शक्तिशाली स्त्रोत अटे। एही स्तोत्रम को जो माने नितिदिन जप करती सेही हनुमान महाराजंक भक्त मानक उपरे प्रभु हनुमान महाराजंकर कृपा एवं आशीर्वाद सदा सर्वदा रही थाए। प्रिय बंधुगण, जदि आपण हनुमान महाराजंकर हनुमत पंचरत्न स्तोत्र शुणिबे प्रतिदिन ताहले आपनको बहुत लाभदायक होइथाए। प्रिय बंधुगण, हनुमत पंचरत्न स्तोत्र 11 थर कहवाक जाउछि। जदि कौनसी भूल त्रुटि थाए ताहले दयाकरी क्षमा करिदेबे एवं सनातन धर्म सहित जड़ित रहिबाको आरसी मोटिवेशन चैनल को सब्सक्राइब करिदेबे एवं लाइक करिदेबे। कमेंट रे लिखिबे जय हनुमान। हनुमत पंचरत्न स्तोत्र। सं सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं हो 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 शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपति दिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं शाकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं उं उं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपवेगं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्षदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते विमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं ह्रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राख्यसानरुद्ररूपाणि
खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कन्दरे वा भूतप्रेतातियुक्ते ग्रहगण विषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनशरः पीडने नाशकतं सं सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं ह ह ह ह शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं शाकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनं त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं ह्रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं
मनुकोमलतले राख्य सान रुद्ररूपाणि खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कंदरे वा भूतपेतातियुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतम् सं सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं हो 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 शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्षदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं ह्रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं
मनुकोमलतले राख्य सानरुद्ररूपाणिं खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं बाह्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कन्दरे वा भूतपेतातियुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतम् सं सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं ह ह ह ह शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपवेगं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं
मनुकोमलतले राख्य सानरुद्ररूपाणिं खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कंदरे वा भूतपेतातियुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतम् सं सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं ह ह ह ह शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्षदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं ह्रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राख्य सानरुद्ररूपाणिं
खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कन्दरे वा भूतप्रेतादियुक्ते ग्रहगण विषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनशरः पीडने नाशकतम् सं सिद्धिनाथं प्रणमतिचरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं ह ह ह ह शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं शाकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ॐ ॐ उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं ह्रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राक्षसानरुद्ररूपाणि खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले
त्रतीणतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् सङ्ग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कन्दरे वा भूतप्रेतातियुक्ते ग्रहगणविषये शाकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनशरः पीडने नाशकतं सं सिद्धिनाथं प्रणमतिचरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं ह ह ह ह शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं शाकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं शाकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राक्षसानरुद्ररूपाणि खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीणतं सानाससापं वं वं ओङ्काररूपं
त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् सङ्ग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कन्दरे वा भूतपेतातियुक्ते ग्रहगणविषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतं सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं हो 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 शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपवेगं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्षदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राक्षसानरुद्ररूपाणि खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानासशापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम्
संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं बाह्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कंदरे वा भूतपेतातिजुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतम् सं सिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं हो शीतं गर्जितं मेघछत्रं तं त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं उच्चाटितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्षदुर्गं खें क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं रं ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राक्षसानरुद्ररूपाणि खं खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानासशापं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं
वाक्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कंदरे वा भूतपेतातियुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतम् संसिद्धिनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं हो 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 शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं ऊचातितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्षदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं ह्रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राक्षसानरुद्ररूपाणि खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानासशापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाक्यसिंहे सचर्पे
राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे चोसरे कंदरे वा भूतप्रेतातियुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनां देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडनेनाशकतम् संसिद्धिनाथं प्रणमतिचरणं वायुपुत्रं च रुद्रं बं बं विश्वरूपं हो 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 शीतं गर्जितं मेघछत्रं तं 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 त्रिलोकनाथं तपतिदिनकरं तं त्रिनेत्रस्वरूपं कं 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 दर्पवंशस् कमलमनोहरं साकिनीकालस्वरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददख्यं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धं कपिकुलतिलकं मर्दनं साकिनीनां हुं हुं हुंकारबीजं हनति हनुमतं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनाथं ऊं ऊं ऊचातितं वेशकलभवतलं जोगिनीवृन्दरूपं ख्यं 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 क्षिपव्यङ्गं कमिति च जलिधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं खें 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 क्षमतत्वं हनुरुहकुलं मच्यते भीमकरं कं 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 कालदुष्टं जलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षं श्रेष्ठं कविनां त्रिभुवनं चरणतं प्राणितं प्राणरूपं रं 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 ह्रासतत्त्वं भूभूतिरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रारणयं फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 देवतत्त्वं बहुरुचयजुषं सामच्चार्थव्यरूपं कं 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 क्रन्दनेत्रं मनुकोमलतले राक्षसानरुद्ररूपाणिं खं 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 खड्गहस्तं झटितभुवल्तले त्रतीर्णतं सानासशापं वं वं ओङ्काररूपं त्रिभुवनपठितं देवमन्त्रादिमन्त्रम् संग्रामे शत्रुमध्ये जलनित्यस्तरण्यं वाघ्यसिंहे सचर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगृहविवरे
चोसरे कंदरे वा भूतपेतातिजुक्ते ग्रहगण विषये साकिनी डाकिनीनं देशे विस्फोटनाकं ज्वरवनस्यरः पीडने नाशकतम्।